होती देख सकत हा आइटम हमन के छत्तीसगढ़ी कल्चर के हा सबसे बेस्ट हे नी यार। एती चलत हे कदवा। संगवारी हो, आधा खाली होय हे, आधा बचे हे, 200-250-300 हा। ये लेबर मन के काम हे संगवारी हो। देखा, अब हवा गर्रा करत हे, पानी झक करके दिन, एला निपटा देती, तहाँ अउ गाड़ी धरत रहती त ठीक हे। अब बाकी अब कैसे करिहा भाई, परदेस आए हन, जैसे करही वैसे हिसाब से खाली करबो। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। हमन हन विशाखापट्टनम पोर्ट गेटवे में, कि देख सकत हे गेटवे पोर्ट के नज़ारा, कि पूरा गाड़ी वाड़ी लगे हे। तिरपाल हमू मन खोल डारेन संगवारी हो, जगत भैया घलो खोल डारिस, मिलजुल के खोले हन। एती देख सकत हे पताल भुंजई चलत हे हमन के। पताल ला काबर भुंजत हन, एकर नाम देख सकत हे। ये अरे वाह, बोरे बासी संग पताल चटनी चलही। एक ठा पताल भुंजा गए हे, तो दू ठा प्रोसेस में लगे हे संगवारी हो। अब आज के डेट में अंदर हो गए हमन गेटवे में, वही हे बहुत बड़ी बात हे संगवारी हो। काबर कि सेठ ह अगले चक्कर 3 से 4 दिन में खाली कर रहिस हे इहाँ, जाना ना, ओकरे नाम से अंदर हो गए, वही बहुत बड़ी बात हे। गर्मी बहुत हे संगवारी हो इहाँ। अब एती पताल वताल भुंजही तहाँ चलही बोरे बासी आगे। तो संगवारी हो, टमाटर ला तो गैस में भून गन करे हो, एती देख सकत हो। एमा का का डले हे? लहसुन हे, मिर्चा हे, टमाटर अउ नमक। अब एला जुगाड़ चलत हे संगवारी हो, पीसे के हमन के देवा। तो चटनी स्पेशल हे, चीज हमन के लिए अच्छा हे। कैसे हेमलाल? हाँ। एला ऐसे कर देथन। अब ए पार रही, ठीक हे, ओ पार खसकत हे संगवारी हो। इमरजेंसी के लिए हमन के मिक्सी हे, देसी जुगाड़। देख सकत हो, इदे पिसा गे, एक ठो टमाटर हे, अब फिर दूसरा नंबर लग गे। ये तो दूसरा वो पिसा गे संगवारी हो। ये दे तीसरा, अरे चौथा, तीन झन तो चार टमाटर नहीं है। तो संगवारी हो, चटनी बन के रेडी हे हमन के, देख सकत हे, एक नंबर सब चीज मिक्स हो गए। संगवारी हो, देख सकत हा आइटम हमन के छत्तीसगढ़ी कल्चर के हा सबसे बेस्ट हे नी यार। एती चलत हे कदवा। दाल चटनी संग बासी बतर गए संगवारी हो, जान पूछा का बतावं, एकर मीठ ला रसपसा हा। बड़ दिन बाद खात हन। अही हमन के ड्राइवर मन के लिए मस्त चीज नी यार। दोपहर म गैस के दुख का हे, गैस म गर्मी म बनाहा त बहुत पसीना, ओतना गर्मी झन पूछा। एकर नाम से ते पानी ल डारा, भात ल रतिहा एक्स्ट्रा बना दे रहन। एक नंबर संगवारी हो, दिल खुश हो गए। अभी हेमलाल के घलो रेडी देख सकत हा। प्याज कटे हे ओकरो, एक ठो प्याज ले लेता है। तो संगवारी हो, एती बासी वासी खात हन, तहाँ आगे बतात हन कते वक्त कटे में खाली होही तेला, बाकी तिरपाल वा खोल डारे हन। संगवारी हो, आधा खाली होय हे, आधा बचे हे, 200-250-300 हा। ये लेबर मन के काम हे संगवारी हो, कि देख सकत हे, मेर खाली होही। अउ जगत भाई गाड़ी घलो दे, गाड़ी के पीछू में हवय, दे पार करे। अउ दे हेमलाल देख सकत हे, ये दे हेमलाल खाली। का करिहा संगवारी हो, काबर कि एक आधा ल खाली करके आने गाड़ी धर लिस, फेर ये काम हे लेबर मन के, नहीं मजा आए। कैसे हेमलाल? हमन के आधा ल करिस हे, आधा आने गाड़ी फेर धर लिस, नहीं यार। हाँ। अब कतका टाइम आही, कतका टाइम, कोई गारंटी शाम हो जाही। शाम हो जाही। अब देखा, अब हवा गर्रा करत हे, पानी झक करके दिन, एला निपटा देती, तहाँ अउ गाड़ी धरत रहती त ठीक हे। अब बाकी अब कैसे करिहा भाई, परदेस आए हन, जैसे करही वैसे हिसाब से खाली करबो। खाली वाली होत हे, तहाँ कहाँ लोडिंग में जात हन, आगे बतात हन संगवारी हो। बाकी नज़ारा देख सकत हा, गेटवे एक नंबर हे, कंटेनर से पूरा भरे हे। बाकी छोटे हे नी यार, हाँ। ज़्यादा बड़े नो हे, जगह वगह कमी रहथे थोड़ा। संगवारी हो, खाली वाली करके आ गेन हमन कांटा मेरा। वो हरे देख सकत हे, देख गाड़ी कांटा होत हे, ये देखो, अबे गाड़ी टेलर लगही, तेकर बाद हमन के लगही। एती तो देख सकत हे, एगो पोर्ट के नज़ारा, पूरा कंटेनर मन भरे हे, एती भी गाड़ी मन हे। बस कांटा होइस संगवारी हो, तहाँ रिसीविंग वा करवा के बाहर निकलबो, तहाँ प्रोग्राम देखबो कहाँ लोड होथे तेला। संगवारी हो, कांटा वांटा भी हो गए, रिसीविंग भी मिल गए हमन ला। बाकी वजन कम हे, 90 टन, सॉरी, 90 किलो वजन कम आहे। बाकी हमन ला वो कटघोरा ल भरथन त वजन से मतलब नहीं रहे, बोरी कट्टा सही रहना चाहिए, भाड़ा मिल जाथे संगवारी हो। एती हेमलाल देख सकत हा, जुगाड़ पानी में लगे हे। संगवारी हो, देख सकत हो, हेमलाल भी रिसीविंग अभी करवा के आइस ना यार। हाँ। एती गेट म हन संगवारी हो, गेट पास वा दुनियादारी सब बनवा डारिस, बाकी एक गेट के जस्ट आगे में जाम लगे हे नी यार, जाम क्लियर होही ना, तेकर बाद गाड़ी लेकर आना, मैं बताऊंगा कैसे। तब तो निकलबो का देवा। हो, खाली वाली करके तो आ गए पार्किंग, देख सकत हो पार्किंग में गाड़ी सब लगे हे, तो टेलर लगा हे भैया जी ह। पानी वाला आए, देख सकत हे, तो पानी बेचाए, कहते बा 30 रुपया लगाथे गैलन। अब हमन के काम है अब संगवारी हो, गाड़ी गंदा है संगवारी हो, लेकिन समय नहीं मिलत है धोवाए के, ना जगह नहीं मिलत है। अब देखत हन छत्तीसगढ़ जाबो ता धोवाबो का देवा। बाकी एती पूरा जंगल है, देख सकत हो। अरे, तिरपाल ला मोड़ना है संगवारी हो, मोड़ के अच्छा से अंदर में रखबो, तब तिरपाल ला रख वख के फिर खाना बनाए के चालू करबो। आगे बतात हन संगवारी हो। बनत हे भिंडी, अरे सब्जी के कमी नहीं है संगवारी हो, एक नंबर हमन करा, नहीं का? अब सब्जी ला आज हेमलाल कहत हे, भिंडी ह मोर से गड़बड़ा जाथे कहत हे, तो मैं बना देहा कहत हे। खैर मास्टर है हा, लेकिन चतुर है घलो। असकट हो जाथे एके झन रांधत रांधत। त आज महू चल हेल्प करे लाग देहा एकर कहत हे। अब लहसुन प्याज ला मैं छीलिहा संगवारी हो, बाकी सब्जी ला आज के मैं बनाहूँ। तब एती काट पीट के आगे बतात हन। तो संगवारी हो, एती सब चीज अच्छा से काट वाट डारेन, देख सकत ह, अच्छा से साफ वाफ कर लेहन के। तब एती तेल भी हमन के तगड़ा गरम हो गए। अभी सबसे पहले हम प्याज डालत हन। प्याज ला हल्का से तलबो, तेकर बाद एमन ला डालबो संगवारी हो। मिर्चा तो फुल उपयोग करत हन हमन, का पीसी मिर्चा नहीं खाना यार। हाँ। तब एती फोरन वोरन ला डाल के फिर एला तलबो, का कथे एला, भिंडी ला। फिर एती टमाटर रेडी है, टमाटर काटी अभी हेमलाल ह, ठीक है। हाँ। देख सकत ह फोरन ह हमन के मान चला 50% अच्छा से तला गे। अब ये भिंडी डालत हन, एमा भिंडी के साथ में तलही करा। थोड़ा कराही छोटे हो गए हैं संगवारी हो। कराही तो कई ठा है हमन करा, बिरयानी वाला हंडी भी कराही हवय कदवा, बाकी लेकिन दे कपड़ा ल दे तो का। काब उपयोग नहीं करत हन ओकर, भिंडी ह पटकही तहाँ कम हो जाही ओकरे नाम से। कैसे हेमलाल? हाँ। त एदे टमाटर काटत हे हेमलाल ह। एती तब तक एदे भिंडी ल मैं तलत हँव संगवारी हो, बतात हन फिर आगे। संगवारी हो, एती देख सकत ह भिंडी अच्छा से तला गे हमन के मस्त हे दे। एती हे देख सकत ह टमाटर में साथ में नमक, मसाला वसाला डाल दे हन, धनिया पाउडर और सरदार मसाला, वो ज़्यादा उपयोग नहीं करन हे। सरदार मसाला हमन के लिए बेस्ट है। कैसे यार? अब एला अच्छा से मिक्स कर लेथन संगवारी हो। तेकर ढकबो एला कदवा, ढक के 10 मिनट अउ पकाबो। बाकी सब चीज तो पक गए है अच्छा से। बाकी मसाला ला अउ अच्छा से तलबो, पकाबो, फिर बाकी हमर सब्जी बन के रेडी हो जाही। आज चिकन स्टाइल में भिंडी करी खात हन, नहीं यार? देख सकत ह, अब एला अच्छा से मिक्स करके ढकथे संगवारी हो। धीमी ताव में 10 मिनट अउ पकाबो, फिर रेडी है हमन के सब्जी। संगवारी हो, देख सकत ह, स्पेशल बन गया हमन के भिंडी करी, मस्त। नहीं यार हेमलाल? हाँ। पानी एको डारे नइ डरेन संगवारी हो। अब एती गैस बंद करथव, एकर एदे तोपना में ढक देथव। अउ एती जगत भैया बनात हे चावल ला, का देवा। चावल बनिस तहाँ खातेच खाबो, नहीं यार? हाँ। बतात हन संगवारी हो, चावल वावल बनही तहाँ। बाकी एती सब ले मन ला समेटबो का देवा, टेंशन दूर है। अरे, पार्किंग है। पार्किंग है, वो थोड़ा अंधियार है संगवारी हो, तो पार्किंग के नज़ारा नहीं दिखात हे। बाकी उतना टाइम बताए हैं आप मन ला पार्किंग में हन करके। प्रोग्राम मिल गया है हमन ला लोडिंग के, बालको के। 3-4 बजे जाबो लोडिंग में ना यार। हाँ। आगे बतात हन, अभी तो चावल बनही त खाबो मस्त, कदवा भूखो लागत हे। काबर 12 बजे के बासी खाए न, ओइच खाए बासी त आज तगड़ा मजा आ गए, नहीं यार? हाँ। तो बतात हन संगवारी हो। नहीं का? बाकी ठीक है कदवा। नया चावल है। ये दे, थोड़ा लटलटा हो गया है। सब्जी ठीक। ठीक बने सब्जी। चिकन स्टाइल में भिंडी करी करे। हाँ। ठीक है, तो संगवारी हो, खाना वाना चलही, यदि हमन के अब आराम करबो, मैं 3-4 बजे रात के जाबो, अब खाना वाना खा के आराम तो चलही के देवा, अब बतात हन। एती निकल गए हेमलाल के, देख सकत हा, नहीं का? दबा के पेल तहूँ चलब। अरे हो, खाना पीना तो अच्छा से हो गया हमन के कदवा। बढ़िया मजा के। अब आराम करबो का देवा, 3-4 बजे जाना है लोडिंग में। और लोडिंग तो 10-11 बजे के बादे होथे ना यार। त अब आराम करबो संगवारी हो, मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। वीडियो ल पूरा देखिहा और वीडियो अच्छा लगही त चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, दबा के शेयर करिहा और बेल आइकन के बटन ला दबा दहा, ताकि आगे हमन के नया नया ब्लॉग आत रहे ते सबसे पहली आप मन तक पहुँचे। तो मिलथन कल।